बचे हबे। यहाँ देख, हमर घर के दाई ह कतको बूता करथन, तभो हमू ल चिल्लात रथे। एके झन का का बूता कर डरबो, भगवाने जाने। तनी बर्तन ला मांज लेथों, पानी निकाल लूँ, बर्तन ला मांज लूँ, तब जाहूँ कपड़ा भी काचे, बतात रहे। जब देखो तब चिल्लात रथे हमर दाई ह। काम के मारे हमर जी हलाकान हो गे हे। अउ हमर दाई काम बूता के मारे का दुख बताबो, ये बेटी जनम होना भी जी काल हे भाई, का दुख ला सुनाओं मैं हा। आगे बढ़, आगे बढ़। कहाँ का है बादामा? पूरा कुआं रोक डरे हस तो। आई हाँ, मैं सब म चकरा के बैठ गयो, तो मैं कम पड़ गे करे, जाना तहूँ चकरा ले, कम पड़ा होई के। अतना कन कुआं में ऐसे चकरा के बैठबे त कोन हा कैसे करही? त का सबो ल मी चकरा डरे के झन रे? सबो कुआं चकरा ले हस रे। ते हा? ते ना मोर दिमाग। बैठ के तो डौका कुआं है, तो पूरा चकरा ले हस। तो डौका ओका मत बोल, बता दे तो। कैसे कर लेबे? नहीं दे, ते कैसे कर? डौका ओका नाम मत ले, मैं तो कहा तो कुछ भी तो डौका के नाम अतना कुआं ते पूरा चकरा के बैठ गए, तब मैं कामे भरहूँ, मैं कामे मांजहूँ? तो तोर बर जगह कम पड़त हे का चकराए बर? कम पड़त हे, तभे बोलत हूँ, तोर डौका हनी खोदवाए हे कुआं ला। नहीं, तोर डौका खोदवा होई कुआं ला। देख, ते डौका उका मोर मत बोल। पहली कौन बोलिस हे? मोर बर नहीं होहन, मोर बिहाव नहीं होहन। हाँ, तो ते काबर बोलबे मोर से? नीचे करके बात करके बता। मैं फेंक दूँ। हाँ, नहीं, मैं तोला छोड़ दूँ। मैं फेंक दूँ इसे। मैं फेंक दूँ इसे। ते का सोचत रुक रे कुतिया। हाँ, ते का हमर पर आबे, रुक, हमर पर आबे, तब का उखाड़ लेबे तू हमर पर आबे, हमर पर आबे। का उखाड़ लेबे? और पानी उखाड़ू ते आबे तब देखबे। अरे चल बस कर, फदमा गतर। अच्छा, ते फदामा बरोबर बैठ के ते कहाँ से रे? मैं फदामा तो ते कहाँ से रे? मैं कहाँ रहो? गलत ते जानतस, मैं ते एक झन लड़की हरो। हाँ, ते काला लड़की तो हम नहीं जानन करे। पूरा कुआं चकरा के बैठ। चकराबो, चकराए असन चकराबो। तोर का पिरा? तोर डौका के बिनो है। मोर पारा में तब तोल बताहूँ फदामा। कैसे कर डरबे? तोला चल रे, चल, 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 कैसे बस बहू देखे, चल। ए दाई, बाहिर बैठा बैठों का के था, ए रोगहा मन हटिया जात ले मार बिछा डर हे दाई। कतिक दूर जाबे डोकरी ढाकरी आदमी आ। चल दाई, आहा, ए दाई, यहू कर हाक डर हे रोगहा मन हा दाई। चल, एक कन आगे डहन चल देथों यार। आई, वो देकर साफ दिखत दाई। ले ले दादा, ले ले, दादा ले। डोकरी बम दिखत हावो रे बम, अभी कम हो रे, रे हम, रे हम उसने तोर बबा के जमाना में रहा रे रोगहा, तुहर घर जाके तोर दाई ल बतात हो रोगहा। बता दे, बता दे। बता, आबे रे रोगहा। बता, तोर रोगहा नियत खोटा नहीं तो, रा रे रोगहा तोर मुंह में आगी लगात। कनिहा कनिहा पिरा जाथे दाई, का करबे? दाई घर कुछु बूता ल करे नी पड़तिस, पर इहाँ आके जम्मो बूता ल करे लगत हे। बोल ना। का साग बनास पायल? हमर का साग ला बताओ दीदी, जिमी कांदा रोगहा रांधत रहे हो, मैं इहाँ एक कन कमी पड़ गे। अच्छा। त लइका मन नहीं खान कथे, आ का दुख बताओ बहिनी। वहू खा, मुँह आ कहा खजवात हे, माँ कहत रहिसे। हमर घर के बहु जागा गड़बड़ रखबे, खेत में करके भेजे हे बहिनी, त जात होया। ना बहू, हाँ बने तात तात खवाथे का, बने मोटा हस तइसे दिखथे। आई का तात तात किथस, हमर घर का बहू बारे में पूछथस बहिनी। आई का होगे फदामा, का होगे? अले बता। का सागे किथस बहिनी? आया। रांधे ते चुरिस नहीं, पोरसी ते पुरिस नहीं। आई वो कैसे आ? आई, हाँ, हाँ, काली जुआर ओकर ददा रोगहा आइस। आई। तहन बड़े जान कुकरा ल मुरकेट डरिस बहिनी। बड़े जान ले आ? हाँ या। ए दाई। मार ससुर दमाद कुकरा ल सुधारथे। हाँ। अउ वो रोगहा टूरा हे। तोर बेटा हा? बेटा हा। आई। कभू दाई ल दाई नी कहे, ददा ल ददा नी कहे। आई। ते अपन वहाँ ससुर ला काय कहाथे? का कहाथे? क्या लोगे डैडी कहाथे। आई, ओह डैडी कथे? हाँ। ओला लाज शरम नी लगिस? तनहू का कहाथे, वो समधिन हा। का कहात रहिसे? गोवा कत्थी मंगा ले, वो कहाथे। अउ रोगहा टूरा हा, हाँ। मोला डोकरी पोसे, ए डोकरी किथे। तोला डोकरी कथे? डोकरी किस आगी बहिनी? लगे वो लइका के चाल में वो। हाँ। तन काय बेटा कहिके, हाँ। त का किथे? जाओ गोवा कद्धी लाना, दौड़ते जाना, भागते आना किथे। हाँ, ये तो का छोरा ल भिड़ के उत्ता धुरा, उत्ता धुरा जात हों बहिनी। हाँ बहिनी। जइसे इमाम चौक कर गेंव या। आई। मैं हा या? हाँ, हाँ। यहू डहन गाड़ी मोटर के भीड़, टेम्पो ल किबे, बस ल किबे, ट्रक ल किबे, आई। इति रिक्शा ल किबे, तेल इति ऑटो ल किबे, तिति हाँ, बहिनी, हाँ। छोटा हाथी ल किबे। हाँ। रस्ता खाली हे के जात हों, त एक झन पुलिस वाले काय किथे? का कथे या? क्यों डोकरी पलट के नहीं देखती, इतना सीटी बजाया हूँ किथे। तोला कथे पलटे बर या? मोला किथे। ओकर नियत बने नहीं रिहिस होही बहिनी। त मैं केहेंव बहिनी, हाँ। जवानी में के सीटी में पलट जात रहेंव, अब थोड़ा अधेड़ हो गे हंव, केहेंव बहिनी। कुछ भी कथस। अब गोवा के पौवा ल लाएंव तहन मार ससुर दमांद बहू जमात हे। आई तोर बहू भी पीथे या? कोन जनी रोगही पीथे का, का कथे, अपन दाई घर ले सीख के आहे ते। हाँ, आजकल नवा नवा फैशन निकलत हे बहिनी। दरवाजा में बइठे हों बहिनी। आई। मार चुहक चुहक के हाड़ा गोला ल फेंकत हे बहिनी। तोर ऊपर या? हाँ या। हाँ। हाँ, हाँ। गदगद ले हमर छाया कच्चा हो गे या। त तोर काबर छाया कच्चा होइस रे बंचक? आई, नकटी ओ मन चुहक चुहक के खात हे, त मोर लार ह नी बोहात रिहिस या। आई, तेकरे सेती छाया कच्चा हो गे या? हाँ बहिनी। ए दाई, भारी दुख पात हस या। सुन ना दीदी हो, मैं हा लइका मन आ गे होही स्कूल ले, त मैं हा जात हों लइका मन ला खाना वाना दूहूँ, एदे फेंक देथों, अउ तुमन अतका बचे तेला नींद लू बहिनी, अउ छुट्टी करवा लू, हैं? हाँ, बन जाई। बन जाई ना? ले मैं जात हूँ। हाँ। हाँ, ले जा। बइठ बहिनी। अउ तोर नतनीन ह उठिस कि नहीं उठिस या? हाँ? तोर नतनीन उठिस कि नहीं उठिस हे? नतनीन ह? हाँ। आई नतनीन ला का किथस बहिनी? आई। ओकर बइठत देरी न उठत देरी। वो कइसे या? आई वो तो हम मोबाइल के दीवानी हे या। ओ, इसने ते का होथे ते इसने? हाँ, कदे रोगहा बैलेंस ला भरा के मोर नतनीन ला अनबैलेंस कर देथे बहिनी। रात दिन मोबाइल में बिजी रहिथे बहिनी। संगवारी मन संग गोठियात होही बहिनी, पढ़ाई लिखाई के बारे में। कोन जनी ओकर मुर्दा खटिया निकले ते काकर संग गोठियाथे। मैं सीढ़िया में बइठे रहिथों बहिनी, धाय मिस कॉल करथे तहाने। मैं मिस कर रही हूँ, किस कर रही हूँ, खल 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 वहाँ बस सीढ़िया में चढ़थे, उतरथे, चढ़थे, उतरथे, उत्ता धुरा मोबाइल ला चूमथे बहिनी हो। हाय, मोबाइल ला चूमथे या? हाँ। त मोबाइल में कोनो दिखथे का या? काली जुआर बहिनी सीढ़िया में बइठे हंव। हाँ। उत्ता धुरा चूमत चूमत मोबाइल ला, बस सीढ़िया में चढ़त रहिसे। हाय। मोबाइल जा छरंग ले गिर गे। हाय। अउ मोर अछरा म आगे बहिनी मोबाइल हा। बने कर बहिनी। अउ रोगहा मोबाइल चालू रहय, अउ काय कहत हे? का कहत रहिसे? काली जींस पहन के आओगी, मेत्री गार्डन जाएंगे किथे। मैं केहेंव, कस रे भड़वा, नानजात, डोकरी ढाकरी ते मेत्री गार्डन बुलात हस रे। आई हा, बने केस बहिनी, ओकर आँखी फूट गे रिहिस होही वो। ये तो इसने बात हे बहिनी। आई। वह काली जुआर तो बड़ा अलहन ला दे रहिस या। आई, वो कइसे ला दे रहिस या? मोरे कुरिया म सुतथे, मोरे कुरिया म झपाथे। आई, तोर संग सोत होही दादी हरे करके या। दादी के मोरे कुरिया म सुतथे। हाँ, बहिनी। कतिक जान के उठ गे रिहिस बहिनी रात कुन के। कंडील ला धर के खोजत हों, त वह छेरी कुरिया में कथरी ल ओढ़ के फुसुर फुसुर गोठियात रहय बहिनी। त काकर संग गोठियात रहिस या? कोन जनी बहिनी, कथरी ल हटा के देखेंव, मैं चुंदी ल धर के उठाएंव बहिनी। कोने करेस करबिन ला? कस रे नकटी, काकर संग अतिक रात कुन गोठियाथस कहिके, त वह काय कहय? का कहत रहिसे? अभी त मैं गेम खेल रही हूँ किथे। कस रे नकटी, गेम खेलत हस, उहू बेरा न उहू बेरा, अतिक रात कुन ते गेम ला खेलत हस रे, अइसे केहेंव बहिनी। बने केस बहिनी, बने केस। ये लइका मन अत्याचारी हो गे, वो मोबाइल जतका के निकले नहीं, ओ का जियो म जियो कथे, काला जिया लागे लगाए। हमर जीना खाना हराम हो गे बहिनी। हाँ बहिनी, हाँ। कइसे दिखत हस या? हमू आठ आठ झन लोग लइका ल हो गे हन। हाँ। फेर ये चुमई चटई नी जानन। नहीं जानन। हमर आदमी मर के नरक में चल दिस हे। चुप रे, नरक में जाही रे आदमी हा। आई। बने गोठियाथस। तब वो तो सरपंच रिहिस रे। त सरपंच मन कोई नरक में जाथे रे? आई चुप रे, वो निगम के काम नी चलत रिहिस हे। हाँ। तरिया नदिया के रे, हाँ। सीमेंट आ रही तेल के बोरा चपक दे रिहिस रे। आई, त वइसन आदमी मन अउ कहाँ जाही?